जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बाकी पूरा सीजी फिल्म इंडस्ट्री एक तरफ अउ हमर मन भैया पूरा एकलौता, पूरा सब चीज ला लेके चलत हे। ऐसे कर दी, एक तरफ कर दी, लफड़ा हो जाए। नहीं रे, मतलब पूरा सीजी फिल्म इंडस्ट्री ला अकेले लेके चलत, ऐसे लगथे। ये बड़ी अच्छी बात ये कही। बाकी फिल्मों में अउ अमलेश भैया इतना दिन बाद कम बैक करत हे, ओकर साथ काम करे के अनुभव अउ मतलब ये पिक्चर के बारे में का कहना चाहो? नहीं, अमलेश कम बैक नहीं करत हे, अमलेश यहीं रहिस हे भाई, वो तो बस ब्रेक ले रहिस हे। कोई भी, हर आर्टिस्ट ला हक है कि वो ब्रेक ले सकते हैं, और मैं पहले भी ओकर साथ काम कर चुके हूँ। हमर मन के ट्यूनिंग वैसे ही बहुत अच्छा है, मतलब हमर मन के बीच कुछ ऐसे देख करके लगे नहीं कि कभी कोई प्रॉब्लम है, कुछ है। मैं और अमलेश पहले भी डार्लिंग प्यार झुकता नहीं 1 में काम कर चुके हैं। ये फिल्म में काम करके और मजा है इसका, बल्कि बहुत ज़्यादा स्क्रीन टाइम हमन ला बहुत ज़्यादा रही, तो साथ में मतलब आमने सामने के कंपटीशन बहुत है ये फिल्म में। जो कैरेक्टर्स है वो आमने सामने खड़े हुए हैं, तो आप मन ला ये फिल्म वाकई में देख करके ऐसे लगी कि हाँ, हमेशा क्या होता है, जनरली भाई भाई बन जाते दो हीरो मन, दोस्त बन जाते हीरो मन, जनरली यही होते ना। लेकिन अभी ये फिल्म में ऐसे नहीं, ये फिल्म में कोई भी चीज़ ला पाए बर वो भी खींचतानी करत है, मैं भी खींचतानी करत हूँ। तो ये चीज़ फिल्म में खास है। आप मन ला, हम चारों के या जितना भी सपोर्टिंग एक्टर्स है, हम सब के भी आप मन, हमन ला काम देख करके, हमर मन के काम देख करके आप मन ला मजा आए। ए फिल्म ला भैया आप मन ह का देख के मतलब सेलेक्ट करे हो कि एमे का ऐसे खासियत है जो ऑडियंस ला फिल्म थिएटर तक खींच के लाही? हर फिल्म खास होथे भाई, कोई भी मेकर्स जो होथे फिल्म खराब फिल्म नहीं बनाना चाहे, वो दर्शक के प्रॉब्लम होथे कि कभी वो चीज़ ला एक्सेप्ट करथे, कभी नहीं करे। तो कोई भी फिल्म जब मोर पास आथे या कोई भी डायरेक्टर प्रोड्यूसर फिल्म बनाथे ना, तो कभी वो नहीं सोचे कि मैं खराब फिल्म बनाऊं। ते भी खराब न्यूज़ चैनल तो नहीं चलाबे, ते भी अच्छा चलाना चाहबे ना। तो फिल्म हर अच्छा रहिथे, बस वो हमन देखथन कि हमन जो कुछ नया अगर मिल जाथे, हमन आर्टिस्ट मन ला कुछ नवा कैरेक्टर करे बर मिल जाए, तो हमन वो चीज़ ला फट से एक्सेप्ट कर लेथन। ये फिल्म वही है, एमे कॉमेडी करे के मौका मिलिस, एमे बहुत इम्प्रोवाइज करे के बहुत चांस रहिस ये कहानी में, तो ये सोच करके मैं फिल्म ला हाँ बोल दे रहे हूँ। भैया, आप मन जैसे पहली फिल्म मन में काम करत रहे हो, त वो टाइम के एक्सपीरियंस और अभी के डेट में जो काम करत हो, अभी के वाला एक्सपीरियंस, कैसे टाइप दोनों में अंतर दिखाई देथे? पहली का ज्यादा डिफिकल्ट लगत रहिस हे कि अभी ज्यादा मतलब कठिन लगथे? पहली ज्यादा आसान लगत रहिस कि अभी थोड़ा पब्लिक मन के थोड़ा राय मन ह बहुत बदल के, कैसे टाइप मैनेज करत हो? मैं मैनेज नहीं करूँ भाई, मैं सिर्फ काम करत हूँ। मैं सच बताऊँ, मैं उस टाइप के आदमी हूँ कि मैं कमेंट नहीं पढ़ूँ, मैं कौन का सोचत हे, कौन का बोलत हे, मैं ये सब चीज़ पे ज़्यादा ध्यान नहीं दूँ। काबर कि मैं वही सीखे हूँ कि आप लगातार काम करते रहो। आप अगर लगातार काम करते हो तो आप में काम खुद ब खुद इम्प्रूव हो जाए। देखो, मैं पहली के मोर एक्टिंग या डांस और अभी के मोर एक्टिंग में डांस में इम्प्रूवमेंट आए। अभी मैं डायलॉग इम्प्रोवाइज कर सकता हूँ, अभी मैं परफॉर्मेंस इम्प्रोवाइज कर सकता हूँ। मैं हमेशा काम करे में फोकस करता हूँ। मोला राइट लेफ्ट में कुछ नहीं देखो कि कौन का बोलत हे, कौन मोर टांग खींचत हे, या कौन प्रोड्यूसर मोला पसंद करत हे, कौन डायरेक्टर मोला पसंद नहीं करत हे। मोर ये तरफ फोकस नहीं रहा है। मोर पूरा फोकस रहिथे कि मोला काम करना है, मोला अपन परफॉर्मेंस ला दिन ब दिन हमेशा निखारते रहना है। मैं ओखरे ऊपर फोकस करता हूँ। भैया, सीजी फिल्म इंडस्ट्री में अनुज शर्मा के बाद जो मतलब इतना साल तक स्टेबल बने हुए हैं आप मन ह, तो कैसे टाइप एला मतलब प्रभाव छोड़ता हो अपन आप ला कि कैसे टाइप मोला आगे जाना हो, अभी तक अउ कतना आप मन के बड़े-बड़े सपना है सीजी फिल्म इंडस्ट्री ले? देखो, ये जो ते बोलेस ना कि ये तो सब दर्शक के ऊपर है। दर्शक मोला हाथों हाथ लेथे, एक्सेप्ट करथे, मैं अपन आप ला ठीक ठाक रख पात हूँ, वो करके भी एक बहुत बड़े कारण है कि पब्लिक एक्सेप्ट करथे। अगर पब्लिक एक्सेप्ट नहीं करही तो प्रोड्यूसर डायरेक्टर मन आप ला कास्टिंग नहीं करही। आज भी हमारे पास 5-5, 7-7, 10-10 फिल्म है, वो सिर्फ एखर सेती काबर कि ओमन ला पता है कि पब्लिक एक्सेप्ट करथे, पब्लिक पसंद करथे। हमार काम करे का तरीका भी बहुत डिपेंड करथे कि आप इंडस्ट्री में कितना साल काम कर सकथो, आप कैसे काम करथो, आपके व्यवहार कैसे है, आपके तरीका कैसे काम करे के, बहुत इंपॉर्टेंट है हमार लाइन में। और वो चीज़ मोर ख्याल से मैं ठीक दिशा में जात हूँ करके मैं लगातार अभी 14 साल से काम करत हूँ। आप मन ए फिल्म के बारे में कुछ बताते हो भैया, ताकि दर्शक मन आवे, फिल्म ल देखे और का चीज में नया देखे बर मिले? फिल्म में आप मन ला सच बता दो कि फिल्म जो है वो बिल्कुल भी रोमांटिक और पारिवारिक नहीं है। फिल्म फुल ऑन कॉमेडी है। आप शुरू से आओ, आप दिमाग घर पे छोड़ के आओ, शुरू से एंटरटेनमेंट देखे बर आओ और आखिरी मिनट तक के एंटरटेनमेंट देखो। ये बोलना कि वो फिल्म लव स्टोरी है, तोर मयारू मोर मयारू नाम है, ये आप दिमाग से निकाल ही दो। फिल्म 95% कॉमेडी है, बाकी 1-1% मसाला वो में डाले गए कि 1% रोमांस, 1% पारिवारिक, 1% रोना गाना, सिर्फ 1-1%, बाकी 95% तोर मयारू मोर मयारू कॉमेडी फिल्म है। बहुत बहुत धन्यवाद भैया, हमारे चैनल में साथ दे बर, हमारे पूरा चैनल की तरफ से और मोर तरफ से बहुत बहुत शुभकामनाएं है, आप मन के पिक्चर बहुत आगे जाए। धन्यवाद भैया, जय जोहार, जय छत्तीसगढ़।